संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर मिनी ब्लॉग में। और मैं अभी खड़े हूँ अपन बखरी में। ए हरे मोर आधुनिक बखरी। अब कि पहली जमाना के बखरी एकरा रुंधाए रहा है, अब एमे पक्का जो है दीवार बने हुए हैं, घेरा करे। और ये देखो रखिया नार, ये रखिया नार, काला फूल देख के पहचानहूँ। अब ये हरे कुम्हड़ा, देखो नींबू, ओ तरफ लगा है केला और ओ तरफ भी रखिया है। और अभी हमन हा, हाँ, दिखाओ ना, देखो केला है। और अभी हमन हा यहाँ पे लगाने वाला हन पपीता। ये देखो, ये पपीता के पौधा, जेला हमन अभी लगाने वाला हन। और मोर जीजा जी हरे हा, अरे मोर जीजा जी हरे, और मोर पति देव हरे, और गड्ढा खोदत हे पपीता लगाए बर। अब ए तरफ दीदी है। बरोबर का। पूरा रेती है, जब तक कोड़ाही नहीं ना। और फाड़ो। ओ भाई, ये नीचे गिर, सब मिट्टी गिर गया। हाँ, चल, डाल दे, डाल दे। सीधा रख। छोड़ ना, इधर छोड़ ना। ठीक, ठीक, ठीक। तो संगवारी हो, ये जो पपीता के पौधा है, तेन ला मैं अपन घर में तैयार करे रहे हूँ। और मोर पास में जो है ग्रो बैग रहिस हे, तो मैं हा ओमे लगा के रखे रहे हूँ, ताकि मैं अपन बाड़ी में ले जाके एला लगा सकूँ आसानी से करके। वैसे तो मैं हा 8-10 ठो पौधा ग्रो बैग में लगा रहे हूँ, लेकिन बहुत मुश्किल से तीन चार पौधा ही मोर पास बच पाए रहिस हे। लेकिन ओकर अलावा मोर पास अउ रहिस पौधा, तो मैं हा ओला भी लेके गे रहे हूँ। और देखथन कि सब पौधा बचथे कि नहीं बच पाए, वहाँ पर सरवाइव कर पाथे कि नहीं कर पाए तेला। आधे मन तो भी नहीं है खिया। आधे मन है। हाँ, वो मतलब तुरंत उखाड़ लो, लाओ ना, तुरंत आगे। घर के हरे? सब्बो घर के हरे। आई। ए वाला झिल्ली बॉर्डर है। बड़ दिन के भोग रखे हैं। ठीक है। ओकर बाद सब पौधा ला सपोर्ट दे बर करके बांस ला फाड़ के कमची बना के सब ला सपोर्ट देथे संगवारी हो। मोर जीजा जी हे और मोर पति देव। तब देख तो संगवारी हो, हमर पपीता के पौधा लग चुके हे और एम कमची गड़िया के सपोर्ट घलो दे दे हे। और अभी बाकी के तीन चार पौधा जो है बचे हुए हैं। संगवारी हो, हम मन के पपाया के जो पौधा है वो हम लगा रहे हैं और मौसम होत हे खराब, तो आप मन देख रहे हो मोर बखरी कैसे तेला, तो कमेंट करके बता दो आप मन ला कैसे लगिस हे और आगे भी आप मन ला मैं दिखात रहूँ। और फिलहाल के लिए आप मन से लेथों मैं विदाई और आप मन से मिलेंगे हमारे नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय।